प्रोग्राम में भलीकार। कुर्बानी ही इलेक्शन्स जो मामलो है तव्हां सम्झो था तो इहो पोइते थींदो तव्हांखे नज़र अचे थो या जेको सुप्रीम कोर्ट जो हुकुम है उन मुताबिक़ फंड्स भी 2 अप्रैल ते मिली वेंदा इलेक्शन कमीशन के इलेक्शन तव्हांखे जेको शेड्यूल है जेको PDM के पसंद ना है वो चाहन था तो इहो चूंडू जेके आहिनि सो पंहिंजे वक्त ते थियनि त उन में छा मतलब तव्हां सम्झो था छा थियणो आहे वक्त खां अॻु में इलेक्शन के हवाले से उनमें PTI भी इल्तवा लाइ तैयार है। चीफ ऑफ पाकिस्तान जो फैसलो ॾींदो उनमें भी यही ॻाल्हि कई वई है तो जेकॾहिं ख़ातिरी कराइजे तो चूंडू वक्त ते माना थींदियूं तो पोइ उहे डिले करे सघनि थियूं। पाकिस्तान पीपुल्स पार्टी जेका ॻाल्हियुनि जी ॻाल्हि करे पई ऐं राब्तनि जी सियासी राब्तनि जी ॻाल्हि करे पई उन में भी इन जो मतिलबु इहो आहे त चूंडू थियनि। पर पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो मेन नुक़्तो वरी इहो बि आहे त चूंडू मुक़रर वक्त ते इट मीन्स हलंदड़ साल जे अक्टूबर में थियणु घुरिजनि उन में डिले न थियणु घुरिजे। तंहिं करे PDM जे मुल्क में पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे मुल्क में PTI जे मुल्क में तमामु घणो फ़र्क़ु आहे। उनमें पाकिस्तान पीपुल्स पार्टी PTI चीफ ऑफ पाकिस्तान जो जेको नुक़्तो नज़र आहे उहो वेझे वेझे आहे त चूंडू जेकॾहिं हाणे न त पोइ अक्टूबर खां पहिरियां थी सघनि थियूं अक्टूबर में थी सघनि थियूं जेकॾहिं मौजूदा सियासी जमातूं हुकूमती जमातूं अदालत के या PTI के ख़ातिरी कराइनि इन हवाले सां PTI ॻाल्हियुनि लाइ बि तैयार आहे। पर हाणे सिर्फ़ जेको अना जो मसइलो आहे ज़िद जो मसइलो आहे हिक ॿिए खे शिकस्त ॾियण जो मसइलो आहे जेकॾहिं उहे मामला हितां निकिरी वञनि इन मौजूदा सूरत हाल मां त ही ॻाल्हियूं ज़रिए मामलो हल थी सके तो। न तो उन खां पोइ 2 महीना थी सघनि थियूं इन ते मुंहिंजे ख्याल में काफ़ी दूरियूं इत्तेफ़ाक़ कराए करे अॻिते वधी सघनि थियूं। अच्छा मतलब तव्हां सम्झो था त जेका PDM जी मुख्य जमात है वह तो मुस्लिम लीग नून आहे सॼो जहिड़ो सॼो पंजाब जो आहे त मुस्लिम लीग नून शायद उन जे हक़ में इहो न हुजे त इवन वो अक्टूबर में भी इलेक्शन कराइण जे मूड में न हूंदा शायद। इन हवाले सां तो PDM जो सरबराह मुल्ला फज़ल रहमान खोड़ भेरा ये ॻाल्हि करे चुको आहे काबीना में मुस्लिम लीग नून जा जेके वज़ीर आहिनि तव्हांखे यादि हूंदो उहे बि ॻाल्हियूं करे चुका आहिनि त थी सघे तो चूंडू हिन साल मुमकिन न हुजनि। पर पाकिस्तान पीपुल्स पार्टी चवे थी त चूंडू मुक़रर वक्त ते इट मीन्स अक्टूबर माना करंट ईयर भी सो PTI भी चवे थी त ठीक है फिलहाल न त पोइ असदुम जेको कैसर आहे अॻूणो स्पीकर उहो खोड़ दफ़ा इहो चई चुको आहे त ठीक है हाणे न त भला पोइ अचो ॻाल्हियूं कयूं चूंडुनि ते। PTI जी ॿी क़यादत बि इन हवाले सां ॻाल्हियुनि लाइ हाणे तैयार आहे। कॾहिं हुननि खां जेको असेंबलियुनि जो मैदान खसिजी वियो आहे तो उन्होंने भी हाणे मौत खाधी है। पर हाणे मसलो इहो आहे त मुंहिंजे ख्याल में मुंहिंजो अंदाज़ो आहे त मुस्लिम लीग नून पंजाब में KTK में मौजूदा सूरत हाल में चूंडनि खां ॾिनल आहे मौलाना फज़ल रहमान ॾिनल आहे छो त हींअर ताईं जेको महांगाई सबबु दहशतगर्दी सबबु जेके मसाला पैदा थिया हुकूमत ते इल्ज़ाम बाज़ियूं आहियूं उन्हनि जे करे उन्हनि ते हिकु ख़ौफ़ तारी आहे त जेकॾहिं चूंडूं हाणे थोरी थियूं शायद नुक़सान शिकस्त अचे उन्हनि खे हाणे अक्टूबर ताईं भी मामला बेहतर थींदे ॾिसण नथा अचनि जंहिंजो सबबु मौजूदा हालतुनि जे करे ख़ौफ़ वारी सूरत हाल आहे। ठीक है वॾी महिरबानी तव्हांजी कुर्बान नाज़रीन असांजो गुफ्तगू जारी है। हिन वक्त मूंखे ज्वाइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तहज़ीर निगारान मोहसिन बबर साहब उन्हनि सां पाण गुफ्तगू कंदासीं। मोहसिन साहब तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे ज्वाइन कयो। मां चाहींदुसि त अदालती तकरार जेको हिन वक्त संगीन थी रहियो आहे ऐं जस्टिस अतर मिनल्ला जेको 25 सुफ़नि ते ॿधल पंहिंजो नोट जारी कयो उन में हुन जिन शयुनि जी निशानदेही कई आहे उहो अदलिया जी क्रेडिबिलिटी सां उन्हनि जो वास्तो आहे। तव्हां उनखे कीअं था ॾिसो? सही साहब बिल्कुलु तव्हां सही चयो आहे। सूरत हाल जंहिं तरफ़ वञे पई उन हिसाब सां जस्टिस अतर मिनल्ला जे इन फैसले अचण खां पोइ हाणे इहो फ़ैसिलो कानूनी तौर ते 4-3 थी वियो आहे। मतिलबु 4 जजनि इन इलेक्शन जे ख़िलाफ़ फ़ैसिलो ॾिनो आहे जेको फ़ैसिलो जस्टिस अता बंदयाल साहब जेको जारी कयो हो उनजो उपतड़ फ़ैसिलो अची वियो आहे ऐं उनजो उपतड़ फ़ैसिले जो मक़सदु हाणे लिखत में 4 जजनि जा फ़ैसिला साम्हूं अची विया आहिनि। तंहिंजे करे हाणे जस्टिस उमर अता बंदयाल जो जेको फ़ैसिलो आहे उनजी का कानूनी का अहमियत नथी रहे ऐं उनखे जीअं ई हाणे इन फ़ैसिले जी अपील में शइ वई अपील में ज़ाहिर हुकूमत वई आहे वेंदी ऐं जीअं ई उहो फ़ैसिलो हेयरिंग थींदी उन वाज़े तौर ते साम्हूं कागज़ ॾेखारे वेंदा ऐं कागज़ ॾेखारण मामिलो ब्लैक एंड वाइट में साम्हूं अची वेंदो। अहिड़ी सूरत हाल में ही सूरत हाल वाज़े थी वई आहे ऐं हाणे टाइम जो गेम आहे। हाणे सिर्फ़ु मसइलो वक़्त जो आहे
त इन सॼे वक़्त जे दौरान हुकूमत जेका आहे उहा कीअं डील करे थी ऐं हेयरिंग जेका नेक्स्ट जॾहिं बि अपील जी थी उहा कीअं थिए थी ऐं सदर साहब जो जेको कानून वारो मामला उहो बि साम्हूं ईंदो त सभु शयूं क्लियर थी वेंदियूं। त हींअर बज़ाहिर 80-20 मामिलो लॻो पियो आहे। 80% जेको आहे हुकूमत जे फेवर में शयूं वञनि पियूं ऐं 20% इन जेको बेंच आहे जस्टिस उमर तरह बंदाल वारो 3 मेंबरनि वारो जो फ़ैसिलो आहे इन जे ख़िलाफ़ वञनि पियूं। अच्छा मोहसिन साहब, ही जेको जस्टिस अतर मिनल्ला जो चवणु आहे त 50,000 साइलिन जा मामला अल्तावा में पिया आहिनि, सियासी मामलनि खे तरजीह ॾिनी थी वञे, जंहिंसां अदालत मथां माण्हुनि जो एतमाद खजंदो पियो वञे। अवां इन ॻाल्हि सां केतिरो मुतफ़िक़ आहियो? जी सर साहब, बिल्कुलु इहा ॻाल्हि दुरुस्त आहे त पाकिस्तान जे आला जेके अदालतूं आहिनि, हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट, उनमें पेंडिंग पियल जेके केसिस आहिनि, ज़ेर अल्तावा केसिस जंहिंखे चइबो आहे, उन्हनि जो तमामु वॾो आहे ऐं आम माण्हू जे लाइ उन्हनि केसनि जी तारीख़ वठण बि हिकिड़ो वॾो मसइलो थी वञे थो। तमामु मुजड़ो माण्हू, को मिडिल क्लास जो माण्हू जंहिं वटि पैसा न आहिनि ऐं जंहिं वटि वकीलनि जूं ॻरियूं फीसूं ॾियण लाइ न आहिनि, उन जा केस तव्हांखे आख़िरी लाइननि में मिलंदा, आख़िरी कतारनि में मिलंदा ऐं उन तकिड़ा उकलाए वेंदा आहिनि ऐं जेकॾहिं तारीख़ुनि जी ग़लती सां अची बि वेंदी आहे उन केसनि जी ऐं पोइ उन सां छा थींदो आहे, पोइ तारीख़नि ते तारीख़ूं मिलंदियूं आहिनि, वकील जा मसइला धार आहिनि, सिस्टम जा मसइला धार आहिनि। सो अहिड़े लिहाज़ में पोइ अहिड़ा सियासी केस जेके साम्हूं ईंदा आहिनि, पोइ उन्हनि जूं तकड़ियूं तारीख़ूं मिलंदियूं आहिनि, तकिड़ा फ़ैसिला मिलंदा आहिनि ऐं उहे सभु मसइला हल थी वेंदा आहिनि ऐं उन्हनि जी नज़र में उहे मसइला ई आवाम जा हूंदा आहिनि। जेके वॾनि माण्हुनि जा इलीट क्लास जा जेके बि केसिस आहिनि उहे तव्हांखे जल्दी उकलायल नज़र ईंदा पाकिस्तान में ऐं इलीट क्लास जा केसिस ई आवाम जा मसइला उहे सम्झंदा, इहे आवाम जा मसइला आहिनि। बाक़ी असल में जेके नंढा नंढा मसइला आहिनि उहे माण्हुनि जा हल नथा थियनि, उहे सुप्रीम कोर्ट ते माण्हू हिंगाए वञनि था। तव्हांखे यादि हूंदो हिकिड़ो केस अहिड़ो बि आयो हो जंहिंमें सुप्रीम कोर्ट 2 भाइरनि खे फाही जी सज़ा आयल हुई, उन्हनि माफ़ु करे छॾियो हो, केस उन ते उन्हनि खे बाइज़त बरी करे छॾियो। पर जॾहिं उहो ऑर्डर पहुतो जेल इंतज़ाम में वटि त उनखे ॿुधायो वियो त हिननि खे 2 साल पहिरीं फाही अची चुकी आहे। त इहो हिन हिकिड़े केस सां तव्हां अंदाज़ो लॻाए वठो त हिन मुल्क में केसनि जी छा सूरत हाल आहे। अच्छा, अवां नथा सम्झो त सियासी आइनी बुरान जे करे जेके सियासी पार्टियूं आहिनि उन जा अॻुवाण उहे सियासी मामला हल करण लाइ ख़ुदि पार्लियामेंट खे एतिरी अहमियत कोन था ॾियनि। असां इमरान ख़ान साहब जो रवैयो ॾिठोसीं ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा जेके लीडर आहिनि उहे मामला सॼा पंहिंजा अदालतुनि ॾे खणी था वञनि ऐं ख़ासि तौर ते PTI त सभिनी खां अॻिते आहे हिन मामले में ऐं जॾहिं अदालतुनि में इहे मामला वेंदा त पोइ पार्लियामेंट जी केतिरी अहमियत रहिजी वेंदी। सियासी पार्टियुनि जो इहो मसइलो आहे, बिल्कुलु आहे सियासी पार्टियुनि जो, त उहे सियासी मामला पंहिंजा जेके आहिनि उहे पाण में ॻाल्हि ॿोल ज़रिए हल करण बदिरां ऐं पार्लियामेंट जो जेको फोरम आहे उनखे इस्तेमालु करण बदिरां रोडनि जो, रस्तनि जो ऐं उन खां अलावा अॼुकल्ह त सोशल मीडिया जो रस्तो अख़्तियार कंदा आहिनि त इते मसइला हल थियनि ऐं इते ई स्टेटमेंट्स अचनि ऐं इते ई फ़ैसिलो थिए। ऐं उदाहरण इहो हिकिड़ी पार्टी तहरीक इंसाफ़ जेका आई आहे उन जो नओं ट्रेंड विधो त सॼा मसइला ॻाल्हि ॿोल ज़रिए हल न थियनि ऐं उहो प्रेशर करे सोशल मीडिया ज़रिए उहे पंहिंजूं ॻाल्हियूं मुंझराए वञनि। उहो ग़लति आहे, सही हिकिड़ो धार मामिलो आहे। त पार्लियामेंट जे फोरम खे तहरीक इंसाफ़ पहिरें ॾींहं खां का अहमियत न आहे ॾिनी। इहो तव्हां हीअं जी ॻाल्हि कोन थो करियां मां, इहो शुरू खां वठी जॾहिं तहरीक इंसाफ़ हिन आई हुई, जॾहिं पार्लियामेंट में अचणु उन्हनि शुरू कयो हो, तॾहिं खां वठी उन्हनि जो इहो मसइलो रहियो आहे त उहो पार्लियामेंट खे एतिरी अहमियत न ॾींदा। प्राइम मिनिस्टर ख़ुदि इमरान ख़ान पार्लियामेंट खे केतिरी अहमियत ॾींदो उनजा स्टेटमेंट साम्हूं पिया आहिनि, हू पाण चवंदो त मां पार्लियामेंट खे मञे ई कोन थो। त इन करे हिननि सियासी पार्टियुनि खे जेकॾहिं पार्लियामेंट जो रस्तो अॼु बि जेकॾहिं तहरीक इंसाफ़ इस्तेमालु करे पार्लियामेंट में वापसि अचनि ऐं उते पंहिंजा फॉर्म हल कनि त पोइ कोर्टनि जी ज़रूरत न रहंदी, नई कोर्टनि जी ज़रूरत रहंदी, नई पिंडी जी ज़रूरत रहंदी, नई ॿिए के फोरम जी ज़रूरत रहंदी। अच्छा, ही सदर आरिफ अलवी साहब जेको पंहिंजो ही सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल आहे 2023 जंहिंमें सुओ मोटो जे हवाले सां बि मामला डिस्कस कयल आहिनि ऐं उनजे अख़्तियार जे हवाले सां चीफ जस्टिस जो जेको अख़्तियार आहे सुओ मोटो जो उन में बि सुधारो आणण जो, उन में तब्दीली आणण जी ॻाल्हि थियल आहे। उन बिल खे वापसि करे छॾियो आहे। तव्हां छा था सम्झो त सदर ईअं ई करे सघे पियो? ज़ाहिर अॻु में बि असां इहो सम्झूं पिया त सदर त उनखे ते सही करे उनखे मंज़ूर कोन कंदो। जी साईं, सदर साहब इहो बिल वापसि कयो आहे, इहो बिल्कुलु तवक़ो कई पई हुई हिनजी त इहो सदर साहब बिल वापसि कंदो। हाणे हीउ सॼो मामिलो टाइम गेन आहे, हिन में टाइम सॼो मामिलो त केतिरो टाइम सदर रखी सघे थो, हुन में हिकिड़ो टाइम आहे। उहो पार्लियामेंट वरी वापसि मोकिलींदी असांखे बिल सदर खे ऐं सदर खे चयो वेंदो तव्हां पास कयो। उन खां पोइ सदर वटि को ऑप्शन कोन रहंदो त उन ते सही करे हिनखे मोकिले न। जेकॾहिं बाद में उहो सही नथो करे त उनजो बि हिकिड़ो टाइम फ्रेम आहे 15 ॾींहं 10 ॾींहं, जंहिंखां पोइ इहो बिल ऑटोमेटिकली लॉ ऑफ द लैंड थी वेंदो
ऐं उहो जेको आहे मञियो वेंदो त हाणे इहो कानून आहे। तंहिंजे करे इहे बाक़ी रुगो सॼो इन मामले में रुगो टाइम जी गेम आहे। हाणे ज़ाहिर सदर पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो आहे, उहो पाकिस्तान जो सदर न आहे, तहरीक इंसाफ़ जो सदर आहे, त उहो पंहिंजी जेको पॉलिटिकल चिप आहे उहो इस्तेमालु कनि पिया सदर जे ऑफिस खे, आइनी जेको उहिदो आहे उनखे पंहिंजे मक़सद लाइ, पंहिंजे हक़नि लाइ इस्तेमालु, पंहिंजे राइट्स, पंहिंजे जेको बि ओपिनियन आहे उन्हनि जो सियासी, हुनजे लाइ उहो इस्तेमालु कनि पिया ऐं उनखे केस ते हलाईंदा। पर हिन मामले में सदर जी अहमियत सिर्फ़ु एतिरी वञी रहे थी त उहो शयुनि खे ॾिसे या त वापसि करे छॾे, ऐं वापसि करण खां बाद वरी हू जेकॾहिं पार्लियामेंट मां या प्राइम मिनिस्टर ऑफिस मां शयूं वापसि अचनि थियूं त उनखे इहो शयूं मञणियूं पवंदियूं। ऐं इहो सॼो अहिड़ी तरमीम जे करे थियो आहे। इहो पीपल्स पार्टी जी क्रेडिट ॾियणु खपे। सदर जे उहिदे खे, सदर जे आइनी ऑफिस खे जेको बेइख्तियार बणायो वियो आहे इन सेंस में, इहो सॼो क्रेडिट अहिड़ी तरमीम खे, इन्हनि समूरनि पार्टियुनि खे, पीपल्स पार्टी समेत नून लीग ऐं ॿियूं जेके बि शामिल हुयूं उन्हनि खे ॾियणु घुरिजे। अच्छा मुहसिन, हाणे थोरो कुझु इशारा मिलिया आहिनि त PTI ॻाल्हियुनि जे मेज़ ते अचण लाइ तयारु आहे ऐं कुझु जेके अॻुवान आहिनि उन्हनि इन क़िस्म जो इशारो ॾिनो आहे ऐं फवाद चौधरी बि अॼु इन हवाले सां कुझु गुफ़्तगू कई आहे। तव्हां सम्झो था त कुझु सॉफ्ट कार्नर पैदा थियो आहे ऐं इन हवाले सां कुझु सीरियसनेस पैदा थी आहे PTI में, ऐं इन खां पोइ इहो मुमकिन थी सघंदो त सियासी पार्टियूं गॾिजी वेही हिन बुरहान मां निकिरनि? जी हाँ सर साहब, ही जेको ॻाल्हि ॿोल जो रस्ते लाइ थोरी घणी उमेद पैदा थी आहे, इहो सभिनी पार्टियुनि खे सम्झणु घुरिजे, ख़ासि तौर ते PTI खे त बिल्कुलु सम्झणु घुरिजे त केॾो बि सख़्तु मौक़िफ़ छो न हुजे, केॾा बि मामला नहज ते न पहुतल हुजनि, उनजे बावजूद बि रस्तो वञी ॻाल्हियुनि ज़रिए हल थियो। दुनिया जा के बि तव्हां मसइला ॾिसी वठो, जंगियूं हुजनि तोड़े तव्हां साउथ अफ्रीका जो सिस्टम ॾिसो, साउथ अफ्रीका में एॾी छिकताण हुई ऐं नेल्सन मंडेला के मामला उनजा ख़तमु थिया, त आख़िर में उन्हनि मसइलो वञी पोइ बि पाण में ॻाल्हि ॿोल ज़रिए तमामु उते जंग कान लॻी, उते सिविल वार आख़िर में कान लॻी, पर बाद में आख़िर में अची उन्हनि ॻाल्हि ॿोल ज़रिए ई मसइलो हल करे ऐं हिन मामले खे पंहिंजे तौर ते पहुचायो ऐं जेका जंहिंजी शइ हुई, जंहिंजो राइट हो उनखे मिलियो। हिन में हाणे असद कैसर जेको अॻूणो क़ौमी असेंबली स्पीकर आहे, उन बि इशारा ॾिना आहिनि त असां ॻाल्हि ॿोल लाइ तयारु आहियूं, पर मसइलो आहे त इमरान ख़ान जी जेका थोरी हठधर्मी आहे ऐं हुनजो जेको स्टैंड आहे, हिकिड़ो पॉलिटिकल स्टैंड आहे, माण्हुनि जी कंज़म्पशन लाइ हिकिड़ो स्टैंड आहे, पब्लिक कंज़म्पशन लाइ जेको स्टैंड आहे, उहो हुनजे विच में अची थो वञे ऐं पोइ अॻियां नथा वधी सघनि। अदरवाइज़ ही माण्हू ॻाल्हि ॿोल कनि ऐं पाण में ॻाल्हाइनि त ज़रूरु सियासी पार्टियूं आहिनि, सियासी धुरियूं आहिनि, के न को रस्तो कढी वठंदियूं ऐं को न को रस्तो अची वेंदो, निकिरी वेंदो, पर वेंद सही हिकु दफ़ो। हाणे हिन में जेकॾहिं हाणे नेक्स्ट सवाल इहो आहे त इमरान ख़ान ऐं हीअ जेकॾहिं पार्टियूं आहिनि पाण में मैंडेट ॾेई माण्हुनि खे मोकिलीनि थियूं त हीअ असांजो मैंडेट आहे, तव्हां वञी हुन सां ॻाल्हायो, जेका बि कमेटी ठहे थी PTI जी उहा हुते वञे थी, उनखे इमरान ख़ान केतिरो क़बूल कंदो। ॿिए पासे पीपल्स पार्टी ऐं ॿियूं जेके धुरियूं आहिनि नून लीग, उन्हनि जा त माण्हू जेके बि मैंडेट में ईंदा उन वटि लॻे थो मैंडेट हूंदो ऐं उहे ॻाल्हियूं जेके हुते तय करे वेंदा उहे ज़रूरु अप्रूवल मिलंदी। पर हीअ जेके असद कैसर हुजे, शामिम कुरैशी हुजे, परवेज़ खटक हुजे, असद उमर हुजे, जेके माण्हू ॻाल्हि ॿोल लाइ हुते वेंदा ऐं ॻाल्हि ॿोल शुरू थींदी त उहे उन्हनि खे केतिरो इख़्तियार हूंदो, सुभाणे अचनि वापसि इमरान ख़ान खे, वरी इमरान ख़ान जो मां मञाई पवंदो। तंहिंजे करे इहो हिकिड़ो हिन में ख़दशो मौजूदु आहे, बाक़ी ॻाल्हि ॿोल खां सवाइ त डेफिनेटली को रस्तो कोन्हे को। वॾी महिरबानी मोहसिन, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, प्रोग्राम में वक़्तु थियो आहे ब्रेक जो, ब्रेक ते हलूं था। ब्रेक तां वापसि अची कंधकोट में हिकु प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्ल जे हवाले सां इंतिहाई जेको ॾुखोईंदड़ वाक़ियो थियो आहे उन हवाले सां गुफ़्तगू कंदासीं। वठूं था मुख़्तसिर ब्रेक।